बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। और अब आगाज़ करते हैं हमारे सीनियर कैटेगरी जो 16 साल से 24 साल तक के पार्टिसिपेंट्स पर मुश्तमिल है। और यकीनी तौर पर मौजू वही है, कश्मीर हूँ मैं, शहरत पाकिस्तान की। 5 फरवरी यौम यकजहती कश्मीर के हवाले से मेमन न्यूज़ फाउंडेशन के ज़रिए एहतमाम ये मुकाबला तकरीर मौजू कश्मीर हूँ मैं, शहर पाकिस्तान की का पहला हिस्सा यानी कि जूनियर कैटेगरी मुकम्मल कर चुके। अब सीनियर कैटेगरी का आगाज़ करते हैं। इससे पहले कि मैं कैटेगरी का आगाज़ करूँ, मैं जजेस का तारुफ आपसे ज़रूर करना चाहूँगा जो कि शहरंग है हमारे आज के मुकाबले की। तो मैं सबसे पहले पाकिस्तान के सफ़े अव्वल से भी शायद अगर कोई सफ़ हो तो वो उसके हकदार हैं मुमताज़ जनाब आबिद अली उमंग साहब। आज हमारे इस छोटे से हॉल में इन बड़े बड़े मुकर्रीरीन को जज करने के लिए यहाँ मौजूद हैं। एज एन जज पाकिस्तान के किसी भी मुकाबले में इनकी शमूलियत यकीनी तौर पर उस मुकाबले की कामयाबी समझी जाती है। और यकीन तौर पर आज इनकी यहाँ मौजूदगी भी हमारे मुकाबले की कामयाबी की ज़मानत है। बहुत बहुत शुक्रिया सर, आज आप हमारे दरमियान मौजूद हैं। हमारे दरमियान एक और माहिर तालीम का मंबा कहूँ मैं इन्हें तो यकीनी तौर पर कम ना होगा, प्रोफेसर डॉक्टर साजिदा परवीन साहिबा PhD 4 टाइम मास्टर्स। ख़ास तौर पे मैंने अभी गूगल पे सर्च किया मैम आपको, और 2 मास्टर ऑफ साइंस, 2 मास्टर ऑफ आर्ट्स, इसके अलावा डायरेक्टरेट ऑफ कॉलेजेस से वाबस्ता रही, बोर्ड ऑफ इंटरमीडिएट से आपकी वाबस्तगी रही और लेक्चरर रही और डिप्टी डायरेक्टर SPTE भी रही। मैम बहुत बहुत शुक्रिया, आज आप हमारे दरमियान मौजूद हैं। आगाज़ करते हैं और सबसे पहले मैं दावत दूंगा हमारी पहली मुकर्रिर सुम्बुल सिद्दीक को तशरीफ लाएं और अपने फ़रमान के साथ। सुम्बुल सिद्दीक। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरे अजीज सामीन और सदर वकार अस्सलाम वालेकुम। सर पे कफन, पाँव में बंधा हुआ जंजीर है, ख्वाब आँखों में हर सोई ताबीर है, दिल में मोहब्बत हर आँख में उम्मीद है। आओ देखो जरा ये मेरी धरती कश्मीर है। मेरा मौजू है सुखन कश्मीर हूँ मैं, शहरत पाकिस्तान की, वो कश्मीर जिसे बागे सुलेमानी जन्नते नज़ीर कहा जाता है। कल जिसके बहते दरिया खूबसूरत बागों कौसार से फबी अय्या लाई रब्बिकुमा तो का ज़िबान की तस्बीह की आवाज़ें आती थी। आज वहाँ कटी फटी लाशों का ढेर है और एक तरफ नन्हे बिलखते बच्चों की सदाएं, ममता की लाशों के टुकड़े, बेआबरू होती हृदयें, एक माँ का छल्ले होता कलेजा ये दुहाई देता है कि या खुदा इनमें नूर होती आंखों में कोई शीशा पिघला कर डाल दे ताकि ये मंजर में ना देख सकूं, मेरे कानों की कोई समाने उचक ले ताकि मैं मासूमों की सिसकियां ना सुन सकूं। आसमां भी खून के आंसू बहाता है। जनाब सदर, हमारी शहरत को काटा जा रहा है मगर हम खामोश तमाशाई क्यों? अक़वाम मुत्तहिदा की मज़म्मत पे मज़म्मत गुज़िश्ता कई सालों से सुनकर भी इन मुनाफिकाना रवैया को हम समझ नहीं पा रहे क्यों? वही अक़वाम मुत्तहिदा और आलमी ममालिक जो इंडोनेशिया, सूडान और हांगकांग के लिए तो खड़ी होती है मगर कश्मीर के लिए खामोश क्यों? जिनको ईरान, पाकिस्तान, अफगानिस्तान में दहशतगर्दों का खात्मा करना है, वो भारत के 9 लाख से ज्यादा अफवाज की कश्मीर में बर्बरियत का तूफान उठाने पर खामोश क्यों? मीर क्या सादा है, बीमार हुए जिसके सबब उसी अत्तार के लोने से दवा है। जनाब सदर, कब तक हम सिर्फ नारे लगाते रहेंगे कि कश्मीर हमारा है, हमारी जन्नत है? अली वकार, जहाँ अजाने तो होती हों अगर सदाए ला इलाहा इल्लल्लाह दिलों को न गरमाती हों, वहाँ जन्नत रूठ जाया करती है। जहाँ सजदे कुदरती की भेंट चढ़ जाते हों वहाँ जन्नत रूठ जाया करती है। जहाँ ऐवानों के तकद्दुस को पामाल किया जाता हो, इंसाफ की आंखों पर पट्टी बांधी जाती हो, वहाँ जन्नत रूठ जाया करती है। जहाँ इकबाल के शाहीन कानों में बाली, होठों पे गाली और बेगैरती का जामा पहने अपने ही बस मुर्दा लाशों को उठाए घूमते हैं, वहाँ जन्नत रूठ जाया करती है। यही कुछ है तो तूफान कल को बरपा और भी होंगे, हमारी खाक के जर्रे परेशान और भी होंगे। अगर कुछ
करने को, तो कल अफसाने इबरत के उन्वान और भी होंगे। जनाब सदर शहरक पाकिस्तान को दुश्मन हर सूरत मिटाने पर तुला है। अगर आज हमने अपनी खामोशी ना तोड़ी, सोए ज़मीर को ना जगाया और मजहब और ईमान की लो को ना रोशन किया, तो कल तारीख में हमारे निशान तक न होंगे। आज जरूरत इस अमर की है कि ला इलाहा इल्लल्लाह के मानने वाले अपना रिश्ता एक जिस्म और जान की तरह कर लें। वमा लकुम ला युकातिलूना फी सबीलिल्लाह की जरूरत है। वमा लकुम ला युकातिलूना फी सबीलिल्लाह की जरूरत है। फलयुकातिलू फी सबीलिल्लाह पर अमल करके दुश्मन की मेरी आंख को फोड़ दें और दिखा दें दुनिया को कि हम जुल्मत के बुतों को तोड़ने वाले और फिरौन का गुरूर खाक में मिलाने वाले हैं। कि वो सहर जिससे लरसता है शबिस्तान वजूद, होती है बंदे मोमिन की अज़ान से पैदा। तो फिर उठो और एक होकर दुश्मन की बोलती बंद कर दो और बता दो इन लात और मनात के बुतों को, खूने मजलूम ज्यादा नहीं बहने वाला, जुल्म का दौर ज्यादा नहीं चलने वाला। इन अंधेरों का जिगर चीर कर नूर आएगा। तुम हो फिरौन तो मूसा भी जरूर आएगा, मूसा भी जरूर आएगा। शुक्रिया। ये थी सुम्बुल सिद्दीक और इसी दरमियान हमारे ऑल पाकिस्तान विमेन फेडरेशन के सदर जनाब मोहतरम हनीफ मोटानी साहब ने हमें आज के इस प्रोग्राम में ज्वाइन किया है। मैंने खुशामदीद कहता हूँ इस तकरीरी मुकाबले में। जनाब उबैद चमरे साहब चेयरमैन मजहबी उमूर कमेटी ऑल पाकिस्तान विमेन फेडरेशन भी हमारे साथ हैं, मैंने भी खुशामदीद कहता हूँ। तो मुकाबले की तरफ बढ़ते हैं और हमारी अगली मुकर्रिर दुआ आफ्ताब तशरीफ लाएंगी और अपने ख्यालात इज़हार करेंगी। याद रहे कि मौजू है कश्मीर हूँ मैं शहर पाकिस्तान। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरे मुअज़्ज़िज़ पाकिस्तानियों को अस्सलाम वालेकुम। आज की मेरी तकरीर का मौजू है कश्मीर शहर पाकिस्तान। अल्लाह करम करके सदा देता है कश्मीर, ए रब्बे ज़ुल जलाल नहीं कोई हमारा, है आज मुसलमान का दुश्मन, एक तेरे सिवा कोई नहीं अपना सहारा। पाकिस्तान दुनिया पर उभरने वाली पहली मुमलिकत है जो किसी नजरिए के तहत कायम हुई। वो नजरिया था दो कौमी नजरिया। इस नजरिए का फॉर्मूले के मुताबिक फॉर्मूला ये बनाया गया था कि जिन सूबों में मुसलमानों की अक्सरियत होगी उन पर मुश्तमिल पाकिस्तान बनाया जाना था। 1947 में कश्मीर में मुसलमानों की तादाद 77% थी और उनकी शदीद ख्वाहिश थी कि वो भी गुलामी की तौक से आज़ादी हासिल कर सकें। लेकिन उस वक्त कश्मीर का हाकिम एक हिंदू महाराजा गुलाब सिंह डोगरा था जिसने मुसलमानों से असली दुश्मनी की बिना पर कश्मीर को भारतीय हुकूमत से साज़बाज़ करके 72 लाख में बेच डाला और कश्मीर को भारतीय हुकूमत के हवाले कर दिया। न सिर्फ ये बल्कि 11 अगस्त 1947 को कश्मीर के वजीर आज़म रामचंद्र को भी बरतरफ कर दिया कि जिसने कश्मीर के हुकूक के लिए आवाज़ उठाई थी। आज 72 बरस बाद भी कश्मीर हिंदुओं के कब्जे में जकड़ा हुआ है। आखिर क्यों, कब तक? जबकि हिंदुस्तानी फौज हर रोज लाखों से हजारों कश्मीरी मुसलमानों को हर रोज कत्ल, जुल्म और ज्यादती का निशाना बना रही है। पंजाए जुल्म और जहालत ने बुरा हाल किया, बन के मिखरास हमें बेपरो बेबाल किया। तोड़ इस दस्ते सितम कैश को या रब जिसने रूहे आज़ादी कश्मीर को पामाल किया। जनाबे वाला, आज मेरे नज़दीक कश्मीर समेत दुनिया भर के मुसलमानों की जो हालत ज़ार है और जिस तरह दुनिया भर के मुसलमान मुल्कों पर दहशतगर्दी का निशाना बन रहे हैं, उसकी वाहिद वजह अल्लाह ताला के हुक्म से रूगर्दानी है। एक है इस्लाम और फिरके बहुत, देखती है ये आँख कुछ कहती नहीं। क्या खाक लड़ेंगे हम दुश्मन से सरोश जब अपने ही घर यकजहती नहीं। अल्लाह ताला कुरान मजीद में वाज़ेह तौर पर इरशाद फरमाता है, यानी ए मुसलमानों, अल्लाह ताला की रस्सी यानी इस्लाम को मजबूती से थाम लो और आपस में तफरके का शिकार ना होना। लेकिन आज आलम इस्लाम आपस में अरबी और अजमी के तफरके में मुब्तला है। जनाबे वाला, गुलामी में नाकाम आती हैं शमशीरें ना
तदबीरें, जो हो ज़ौक़े यकी पैदा तो कट जाती हैं जंजीरें। कोई अंदाज़ा कर सकता है उस ज़ोरे बाजू का, निगाहे मर्द मोमिन से बदल जाती हैं तकदीरें। जनाबे वाला, अब कश्मीरियों को उनका हक दिलाने का सिर्फ एक ही रास्ता है, एक ही हल है, वो ये कि तमाम मुसलमान मुत्तहिद होकर एक सीसा पिलाई दीवार की मानिंद हर ताबूती ताकत के खिलाफ उठ खड़े हों, तो कोई वजह नहीं होगी कि हम कश्मीर, फ़लस्तीन और इस्लामी दुनिया के दीगर मसाइल को हल ना कर सकें। ऐ मुसलमान उठ के है वक्त जिहाद, तेरे सर पर आ गया दुश्मन संभल, इससे पहले चाल दुश्मन चल पड़े, इससे पहले चाल दुश्मन चल पड़े, भूल जा आपस के सब झगड़े संभल। जी हाँ जनाबे वाला, अब कश्मीरियों को उनका हक दिलाने के लिए तमाम उम्मत इस्लाम को मुत्तहिद होना पड़ेगा, वगरना हमारी दास्तान तक भी ना होगी दास्तान। इस उनसीयत के बाइस हमारे साथ मौजूद हैं कि डिबेट इनका भी शोबा है और यकीनी तौर पर हम सबके लिए फ़ख्र की बात है कि तीनों ही नामवर शख्सियत वतन अजीज़ की हमारे दरमियान मौजूद हैं। इसी असना में हमें हमारे आज की इस तकरीब के एक और जज गुज़श्ता 40 सालों से इसी शोबे से वाबस्ता हैं, बाय प्रोफेशन सिविल इंजीनियर हैं, कई बड़े मुकाबलों में अपने वक्त के विनर्स भी रहे हैं और यकीनी तौर पर इनकी मौजूदगी भी हम सब के लिए इंतहाई बाइस से फ़ख्र है। मोहतरम जनाब इदरीस गाजी साहब तहसीन के आज इन बच्चों की हौसला अफजाई के लिए ये तमाम ही वतन अजीज़ की नामवर शख्सियत हमारे दरमियान मौजूद हैं। दोबारा से आगाज़ करता हूँ और हमारी अगली मुकर्रर मौजू कश्मीर हूँ मैं, शहर पाकिस्तान के अपने इज़हार ख्याल के लिए आ रहे हैं जवेरिया उसामा। जवेरिया उसामा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कब तलक माएँ अपने सपूत कटवाती रहेंगी, कब तलक हवा की बेटियां अपनी इज्जतें गवाती रहेंगी, कब तलक आशियाने जलेंगे, कब तलक धर्म बिकेंगे, कब तलक खून बहेगा आखिर दरियाओं में, कब तलक आंधियां गुलहाए चमन तोड़ेंगी, कब तलक शाखे गुलिस्तां की रगें फूटेंगी, कोपले अब भी न फूटेंगी तो कब फूटेंगी, तो कब फूटेंगी। जनाबे साथी और मेरे अजीज पाकिस्तानियों, अस्सलाम वालेकुम। आज जिस मौजू पर मुझे तकरीर करने का मौका मिला है वो है कश्मीर हूँ मैं, शहर पाकिस्तान। जब मैंने इस मौजू पर सोचना शुरू किया तो मेरा दिल खौफ से कांप उठा कि मेरे कश्मीर पर तो जुल्म के बादल छाए हुए हैं। भारतीय बर्बरियत की काली घटाओं ने हर तरफ से मेरे कश्मीर को घेरा हुआ है। फिर याद आया कि ये तो वही कश्मीर था जो एक वक्त जन्नत का हसीन नज़ारा पेश करता था। ये तो वही कश्मीर था जहाँ ठंडे और नीले पानी की नदियाँ बहती थी। ये तो वही कश्मीर था जहाँ महकते फूल अपने रंगों की खुशबू से होली खेला करते थे। मगर आज वो कश्मीर जल रहा है। आज वहाँ आगो खून का तूफान है। आज महकते फूलों की खुशबू नहीं, बारूद का धुआं है। बेवाओं, यतीमों और बेसहारों की आहें और सिसकियां हैं। घर जल रहे हैं, आबादियां बर्बाद हो रही हैं। आज जिंदगी हार रही है और मौत हावी हो रही है। आज वो कश्मीर है महकूम व मजबूर व फकीर। आज वो कश्मीर है महकूम व मजबूर व फकीर। कल जिसे अहले नजर कहते थे ईरान सगीर। जुल्म का बाजार गर्म है, इंसानी हुकूकों की खिलाफ वर्जियां की जा रही हैं। मैं आलमी इदारों से पूछना चाहती हूँ, क्या आपको कश्मीरी माओं की चीखें, कश्मीरी बहनों की सिसकियां, फरियादें सुनाई नहीं दे रही? क्या हमारे दिल इतने जंग आलूदा हो चुके हैं? क्या हमारे दिमाग माऊफ हो चुके हैं? या हमारी आंखों पर काले पर्दे पड़ चुके हैं? आती है सदा सोख्ता लाशों से मुसलसल, आती है सदा सोख्ता लाशों से मुसलसल। इंसान को आवाज दो, इंसान कहाँ है? मैं मजलूमों के मदद के दावेदारों से सवाल करना चाहती हूँ कि वादी कश्मीर गोलियों से क्यों बुनी जा रही है? क्या कश्मीरी माओ को
ہمارے رہنماؤں میں وہ قائد اعظم محمد علی جناح شامل ہیں جنہوں نے دن رات ایک کر کر پاکستان کو آزاد کرایا تھا۔ مقبوضہ کشمیر کی آزادی ہمت مردہ مدد خدا کے گرد گھومتی ہے۔ میرا یہ یقین ہے، یہ میرا ایمان ہے کہ یہ لہو ضرور کامیاب ہوگا۔ ظلم کے اندھیرے بجھا کر یہ لہو ضرور کامیاب ہوگا، کیونکہ ظلم کی رات چاہے جتنی طویل ہو، صبح ضرور ہوتی ہے، صبح ضرور ہوتی ہے۔ اے وطن تیری جنت میں آئیں گے ایک دن ہم، ستم شیاروں سے تجھ کو چھڑائیں گے ایک دن ہم، کیونکہ جس خاک کے خمیر میں ہو آتش چنار، ممکن نہیں کہ سرد ہو وہ حق کے ارجمند، ممکن نہیں کہ سرد ہو وہ حق کے ارجمند۔ کشمیر بنے گا پاکستان، پاکستان زندہ باد۔ شکریہ۔ کشمیر بنے گا پاکستان، پاکستان زندہ باد کے خل شگاف نعرے کے ساتھ اختتام کرنے والی تھی جویریہ اسامہ۔ اور اب میں دعوت دوں گا معظمہ عبدالعزیز کو۔ معظمہ عبدالعزیز ہماری اگلی پارٹیسپینٹ تشریف لائیں گی اور کشمیر ہوں میں شہرت پاکستان پہ اپنا اظہار خیال کریں۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ جناب صدر، معزز مہمانان گرامی اور میرے عزیز ہم وطن پاکستانی، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ میں دھرتی ہوں شہیدوں کی، مجھے کہتے ہیں کشمیر، کتاب عشق ہوں صاحب، میں وارث شاہ کی ہی، ہوئی رسوا یہاں ہوا کی بیٹی کئی بار، میں نے لاشوں کو بیٹوں کی اٹھایا ہے کئی بار، شہیدوں نے جو بنائی لہو سے میری تصویر، میں دھرتی ہوں شہیدوں کی، مجھے کہتے ہیں کشمیر۔ آج کی اس پروقار تقریب میں میرا موضوع سخن ہے، کشمیر ہوں میں شہرت پاکستان کی۔ کشمیر جنت نظیر، حسن بے مثال کی دیوی، قدرت کی بے حجابی کا لاجواب شاہکار ہے، 80% مسلمانوں کا مرکز، مملکت خدا داد کے ساتھ تاریخی اور جغرافیائی رشتہ، ایمانی اور روحانی رشتہ، واقعی ہماری شہرت ہے۔ وہ کشمیر جس میں سرسبز و شاداب میدان ہوا کرتے تھے، جس میں دلفریب و دلکش مناظر ہوا کرتے تھے، جس میں جنت نظیر وادیاں، اونچے اونچے پہاڑ ہوا کرتے تھے، وہ کشمیر جسے علامہ مرحوم نے ایران صغیر کا رشتہ قرار دیا، وہ آج محکوم و مجبور و فقیر ہے۔ آج وہ غلامی کی زندگی بسر کر رہا ہے۔ پاکستان کی آزادی سے لے کر آج تک ان پر حالت جنگ گزر رہی ہے۔ وہ کشمیر جو مسلمانوں کی اکثریت کا خطہ ہے، بھارت کی قید میں ہے، ہر گلی میں مورچہ ہے، ہر گھر میدان جنگ ہے، ہر گھر سے لاشیں اٹھتی ہیں، ہر گھر سے جنازے اٹھتے ہیں، ہوا کی بیٹیوں کی عزت محفوظ نہیں، جہاں بھارت کے جلاد گھات لگائے بیٹھے ہیں، جہاں پودوں سے نکلتے ہیں خون کے آنسو، جہاں پودوں سے نکلتے ہیں خون کے آنسو، اسے وہاں انسان رہتے ہیں، اسے کشمیر کہتے ہیں۔ جناب صدر، میرا کشمیر اکیلا کیوں ہے؟ زمین دنگ ہے، آسمان دنگ ہے، جب کسی ماں کے سپوت کو اس کے سامنے قتل کر دیا جاتا ہے، بچوں کے سامنے اس کے بیوی کے سامنے اس کے شوہر کو گولیاں سے چھلنی کر دیا جاتا ہے، بچوں کو یتیم کر دیا جاتا ہے، عصمتوں کو تاڑ تاڑ کر دیا جاتا ہے، کشمیری اپنے خطے میں اپنے گھروں سے محروم ہیں، ہوا کی بیٹیاں نیلام، آدم کے بیٹے قربان، کہاں گئے وہ دعوے دار جو بڑے بڑے ایوانوں میں بیٹھ کر دعوے کیا کرتے تھے، کہاں ہے وہ ادارے جو کشمیر کی آزادی کے لیے نعرے لگایا کرتے تھے، کہاں گیا دنیا کا عدالتی نظام جو نت نئے فیصلے سنایا کرتا ہے آگ بلا کیا شیر، اب موت سے لڑنا ہے، اس دور ظلمت کو پیغام یہ دینا ہے، اپنا ہے ازل سے جو کیسے وہ تمہارا ہے، کشمیر ہمارا ہے، کشمیر ہمارا ہے۔ میرے عزیز ہم وطنوں اور پاکستانیوں، کشمیر ہماری مدد کے لیے ہمیشہ سے منتظر ہے، جہاں اتنے سالوں سے گھروں میں ماتم کی صفیں بچھی ہیں، کھیت جل رہے ہیں، بازار جل رہے ہیں، جہاں خون، گولیوں اور بارود کا سماں ہے، جہاں کشمیر کی سڑکوں پر خون کی ہولی کھیلی جاتی ہے، کشمیر کی ظلم کی داستان اگر جہلم و چناب کے دریا میں بہا دی جائے تب بھی ختم نہ ہوگی۔ ٹوٹے گی یہ زنجیر تیرے نام سے یہ کشمیر، ہم خون شہیدوں کا، یہ نور امیدوں کا، ہم مل کر بچائیں گے یہ لٹتے ہوئے گھر، ٹوٹے گی ہر ایک زنجیر تیرے نام سے یہ کشمیر۔ تاریخ گواہ ہے کہ قومیں اپنی آزادی، اپنی عزت، اپنے وقار کی جنگیں خود ہی لڑا کرتی ہیں، لیکن آج کے نوجوان ٹویٹر، فیس بک پر مصروف عمل نظر آتے ہیں۔ بھارت ہندوستانی کلچر کو اپنا شعار بنائے ہوئے ہیں، اور ایک وہ کشمیر ہے جو پاکستان کرتے نہیں تھکتا۔
जाता है, जिनके पते पर पाकिस्तान है, जिनके दिल में पाकिस्तान है, जिनकी जान पाकिस्तान है, जिनकी आन पाकिस्तान है, जिनकी शान पाकिस्तान है। पूरी दुनिया में कश्मीर को पाकिस्तान की शहरत करार दिया जाता है। अगर शहरत जुदा हो जाए तो पाकिस्तान का कोई वजूद ही ना रहे। इसके दरियाओं से आने वाले पानी को अगर रोक दिया जाए तो पाकिस्तान के दरिया रेत में उमड़ जाएंगे, फसलें खत्म हो जाएंगी, भूख और प्यास का समा होगा, इंसान खत्म हो जाएंगे। अपनी तकरीर का इख्तिताम इस शेर के साथ करती हूँ। शोला हो भड़कने की गुजारिश नहीं करता, सच मुंह से निकल जाता है कोशिश नहीं करता, गिरती हुई दीवारों का हमदर्द हूँ लेकिन चढ़ते हुए सूरज की परस्तिश नहीं करता, रहता हूँ फकीरों की दुआओं का तलबगार, शहंशाहों से तमन्नाएं ख्वाहिश नहीं करता, दरियाओं में उतर कर लहरों से लड़ा करता हूँ, साहिल पर खड़े होकर साजिश नहीं करता। आप सबकी समाअतों का बेहद शुक्रिया। पाकिस्तान जिंदाबाद। ये थी मौज़ुमा अब्दुल अजीज़ जो जज्बाती अंदाज में अपने ख़यालात का इजहार कर रही थी और कश्मीर को अपना अटूट अंग करार दे रही थी, पाकिस्तान का अटूट अंग। वो भारत का हो नहीं सकता, यकीनी तौर पर हमारी शहरत तो पाकिस्तान की शहरत और पाकिस्तान की शहरत तो हमारा कश्मीर। और अब हमारी अगली मुकर्रर इसी बात की कंटिन्यूटी को आगे बढ़ाते हुए उमैमा नदीम तशरीफ लाएंगी। उमैमा नदीम तशरीफ लाइए और कश्मीर हूँ मैं शहरत पाकिस्तान की पर इज़हार ख्याल कीजिए। प्यासी खुश्क धरती से किया वादा निभाना है, प्यासी खुश्क धरती से किया वादा निभाना है, हमें समंदर से अब कोई बादल खींच लाना है, फकत पहरा नहीं करना अब इन तारीख गलियों में, फकत पहरा नहीं करना अब इन तारीख गलियों में, हमें सोए हुए लोगों की किस्मत को जगाना है। हमारे जंगजू जज्बे कभी ठंडे नहीं पड़ते, हमारे जंगजू जज्बे कभी ठंडे नहीं पड़ते कि हमने फाख्ताओं को अकाबों से लड़ाना है। जनाब सदर, मौजूद जजेस और नहायत काबिल एहतराम पाकिस्तानी मौजूदीन, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा आज का मौज़ू सुखन है कि हाँ, मैं कश्मीर हूँ शहरत पाकिस्तान की। जनाब सदर, ये जुमला तो कायद का है मगर हकीकत आज की। जी हाँ जनाब सदर, शहरत जिस्म में खाना और पानी पहुँचाने का एक अहम जरिया है, तो कश्मीर भी पाकिस्तान में पानी पहुँचाने का एक अहम जरिया थी। मगर अफसोस सद अफसोस कि मेरा कश्मीर आज जल रहा है, आज वहाँ आगो खून का तूफान है कि मेरे कश्मीर में आज बेवाओं और यतीमों की सिसकियाँ हैं, मेरे कश्मीर में आज दरिंदगी से मारते हुए बच्चों की आवाज़ें गूंज रही हैं, मेरे कश्मीर में कल फूलों की खुशबू हुआ करती थी, आज वहाँ बारूद का धुआं है। आज मेरा कश्मीर जल रहा है, मेरे कश्मीर में तो ठंडे पानी की नदियाँ बहा करती थी, आज वहाँ खून की नहरें बह रही हैं। तेरे शहर के हर कूचे में लहू के दाग हैं, तेरे शहर के हर कूचे में लहू के दाग हैं, ए कश्मीर हम तुझे आज़ाद देखने को बेताब हैं। सरदारी वकार, कश्मीर के मामले पर खामोशी भारतीय दरिंदगी और फिरौनियत को फरोग दे रही है और हमारे इस्लामी ममालिक के सरबराहान पाकिस्तानी शहरत पर रवा खंजर को रोकने के बजाय सलामती कौंसिल में तकारीर दे रहे हैं। सरदारी वकार, मगर नहीं, अब और नहीं, कश्मीर नहीं, अब और नहीं। हम कश्मीर के नौजवान इन घटाओं में सब्ज़ हिलाली परचम थामे ला इलाहा इल्लल्लाह की सदाएं बुलंद करते हैं, क्योंकि यही है उनका मान कि कश्मीर बनेगा पाकिस्तान। नहीं छोड़ेंगे कोशिशें तामीरे नशेमन, नहीं छोड़ेंगे कोशिशें तामीरे नशेमन, गिरती है अगर बर्फ तो 100 बार गिरे। जनाब आली, मैं वो एक कमज़ोर और लाचार लोगों की बस्ती बन के रह गया हूँ कि जिसके पास एहतजाज करने के सिवा कोई चारा नहीं है। मैं वो एक कमज़ोर बच्चा बन चुका हूँ कि जो बातिल के खिलाफ आवाज़ बुलंद करने से डरता है कि कहीं मार दिया जाऊँगा, मज़ामती बयान जारी होंगे। मैं बातिल के खिलाफ आवाज़ बुलंद करने से डरता हूँ कि दहशतगर्द कहा जाऊँगा। जनाब आली, मगर नहीं, अब और नहीं, मुझे खुद का दामन खुद ही से थामना है। अब नहीं चलेगी दुश्मन की कोई चाल, दीन इस्लाम को बनाऊंगा मैं अपनी ढाल, क्योंकि मैं ही हूँ तर्जुमाने माजी शान हाल। बहुत शुक्रिया। क्योंकि मैं ही हूँ तर्जुमाने माजी शान हाल के साथ अपनी तकरीर का इख्तिताम करने वाली उमैमा नदीम अब हमारे अगले मुकर्रर इसी टॉपिक पर अपने इज़हार ख्याल फरमाएंगे। शहबाज कादरी, शहबाज कादरी तशरीफ लाएंगे।
کشمیر ہوں میں شہرک پاکستان کی، اور جو میرے واحد محسن ہیں ان کا ماننا یہ ہے شہرک کا واحد فلاں، شہرک کا واحد خیر خواہ فلاں شریف فلاں چودھری صاحب، لہٰذا فلاں لیگ کے فلاں انتخابی نشان پہ تھپا لگا کر شہرک کے حصول میں ہمارا ساتھ دیجیے۔ کشمیر کی جنگ فلاں شاہ کے سنگ، لہٰذا فلاں تحریک کو ووٹ دے کر آزادی کشمیر کی راہ میں ہمارے دست و بازو بنیے۔ یہ کیسا گھناؤنا مذاق، کیسی بے حسی ہے صدر عالی وقار۔ ذرا ان کھوکھلے نعروں، سیاہ پٹیوں، تصاویروں اور جاگیرداری سے باہر نکل کر دیکھیے۔ ایک لمحے کے لیے انتظار، ہاں انتظار اور توجہ کے الفاظ کشمیریوں سے منسوب کر کر دیکھیے۔ شاید کوئی کچوکا، کوئی احساس ندامت ہمارے مردہ ضمیروں میں روح پھونک دے۔ بھارت کے ہاتھوں میں لکیر کی تلاش سے نکل کر تیرا باپ بھی دے گا آزادی کا مطالبہ چھوڑ کر، بھارت کو تصویر تک نہ دینے کے بجائے ایک لمحے کے لیے توجہ اور انتظار کا مطلب اس تصور میں تلاش کیجیے جہاں کوئی قابل نفرت درندہ بہن کی عزت کو تار تار کرے، وہ المدد المدد پکارتی رہے۔ جہاں بہن بنتے کشمیر اپنے عزیز کے جسم سر بنیے کی لاٹھی اپنے کندھوں پہ برداشت کرے، المدد المدد پکارتی رہے، اور 9 بیٹوں کی شہادت پر بھی آزادی کا نعرہ لگانے والی آسیہ اندرابی کے بجائے 10 ماؤں کی دکھ کو محسوس کیجئے کہ جن کی آنکھیں کسی مسیحا کا انتظار کرتے کرتے پتھر ہو گئیں، لیکن ان کی آہو بقا، ان کی سسکیوں کو سننے والا کوئی نہیں۔ قصہ مختصر، کشمیر المدد المدد پکار رہا ہے، اور جبر و استبداد کی ہانیوں میں ایک طرف بے ضمیری، ایک طرف حیوانیت کی آنچ مسلسل بڑھائی جا رہی ہے، اور آپ اس سب کے جواب میں ایک ریلیز آزادی آزادی جا چھوڑنے میری باتیں سنا کر اپنے فرض سے سبک دوش ہو جاتے ہیں کہ صدر عالی وقار، میں اپنے جھکے ہوئے کندھوں میں ایک اور ناشا اٹھائے فلک کو دیکھ کر یہ سوال کر رہا ہوں، بول عصمت و عفت کے جنازوں کی قطار، روک ان ٹوٹتے قدموں کو، انہیں پوچھ ذرا زندگی جبر کے سانچوں میں ڈھلے گی کب تک، ان فضاؤں میں موت پلے گی کب تک، ان فضاؤں میں موت پلے گی۔ صدر عالی وقار جنہوں نے فصیل کے پہلے شگاف کو نظر انداز کیا، وہ انہی فصیلوں میں شن دیے گئے۔ ایسا نہ ہو کہ 5 فروری یوم آزادی کشمیر کی جگہ سقوط کشمیر منایا جائے۔ شکریہ۔ بہت خوب، شہباز قادری نہ صرف ہم سب کے جذبات کو گرما گئے، ہمارے لہو کو گرما گئے، بلکہ آپ تمام مقررین کو یہ پیغام دے گئے کہ مختصر سے وقت میں سمندر کو کوزے میں بند کیا جا سکتا ہے، وہی آپ نے ابھی کیا۔ میں اگلے مقرر کو دعوت دے رہا ہوں، ایاز رشید تشریف لائیں گے اور موضوع سخن پر اپنی الفاظ کی شعلہ بیانی کریں گے، کشمیر ہوں میں شہر پاکستان کی۔ قتل و غارت بدامنی کی تخلیق میں اہم کردار ادا کرتی ہے صدر وقار کہ 29 اکتوبر 1947 کو بھارت نے جموں کشمیر پر غاصبانہ قبضہ کرنے کی ناپاک سازش کی اور تقسیم ہند کے طے شدہ اور مسلمہ اصولوں کو رونتے ہوئے کشمیر کی سرزمین کو اپنے ساتھ ملانا چاہا، لیکن کشمیریوں نے بھارت تیرے ہاتھوں میں وہ لکیر نہیں ہے، بھارت تیرے ہاتھوں میں وہ لکیر نہیں ہے، کشمیر تیرے باپ کی جاگیر نہیں ہے کا نعرہ بلند کر کے پوری دنیا کو یہ پیغام دیا کہ میں ہوں کشمیر شہرک پاکستان کی۔ جی میں ہوں کشمیر شہرک پاکستان کی کہ 73 سالوں سے ظلم و بربریت کا پہاڑ توڑنے والے بھارت کے خلاف جب کشمیری عوام پاکستانی پرچم اٹھائے سڑکوں پر آتے ہیں، پاکستانی پرچم اٹھائے کشمیر بنے گا پاکستان کا نعرہ لگاتے ہوئے سڑکوں پر آتے ہیں، تو مودی سرکار 7 لاکھ افواج کا دستہ بیچ کر اس جنت نظیر وادی میں تحریک آزادی کو دبانے کے لیے ظلم و ستم کا ایک نیا باب کا آغاز کرتی ہے، لیکن صدر وقار
इतने मजालिम सहने के बाद भी कश्मीरियों ने भारत की गुलामी को कबूल करने से इनकार किया और बबांगे दहल ये ऐलान किया कि मैं हूँ कश्मीर शेरक पाकिस्तान की, कि सोचा है कफील कुछ भी हो हर हाल में अपना हक लेंगे, इज्जत से जिए तो जी लेंगे या जामे शहादत पी लेंगे, जामे शहादत पी लेंगे। जी सदर वकार के 31 अक्टूबर के एक तरफ मोदी सरकार आर्टिकल 370 का खात्मा करके उसे पांव तले रोनती है, तो दूसरी जानिब हमारे बेहिस हुक्मरान कमजोर माईशत और मुल्की सालमियत का बहाना बनाकर अपने लबों पर महरे सुकूत और आंखों पर पट्टियां बांध लेते हैं। इसी असना में हजारों कश्मीरी नौजवान शहीद कर दिए जाते हैं। इसी बेहिसी की बदौलत हजारों औरतें बेवा और बच्चे यतीम कर दिए जाते हैं कि सदर वकार अटोटन के दावेदार भारत कश्मीरी मुसलमानों पर हावी होते रहे और शेरक कहने वाले जा छोड़ दे मेरी वादी गाना रिलीज करके उनके जख्म पर नमक छिड़कते रहे कि जी सदर वकार नमक छिड़कते रहे। लेकिन सदर वकार हमारे बेहिस हुक्मरान अक़वाम मुत्तहिदा में जोशीली तकरीर और अपने हाथों पर सियाह पट्टी बांधकर कश्मीरी अवाम से यकजहती करते रहे और कश्मीरी माओं के आंसू, बहनों की सदाएं और सिस्कियां मोहम्मद बिन कासिम के मुंतजिर ये सदाएं लगा रही है कि कहाँ है अर्ज़ो समा का मालिक कि चाहतों की रगे फुड़े दे, कोई मसीहा इधर भी देखे, कोई तो चारा गिरी को उतरे, फक का चेहरा लहू में तड़े, ज़मी जनाजा बनी हुई है, ज़मी जनाजा बनी हुई है। ज़मी जनाजा बनी हुई है। इन अल्फाज के साथ अपनी तकरीर का अख्ताम करने वाले अयाज रशीद। इसी असना में हमारे मौजूद मेहमान ग्रामी सुप्रीम काउंसिल और पाकिस्तान मेमो फेडरेशन के चेयरमैन जनाब हनीफ हारून साहब ने हमें ज्वाइन किया है। मैंने खुशामदीद कहता हूँ आज की इस तकरीर में दीगर मेहमान ग्रामी के हमरा। और अब मैं अगली मुकर्रिर को दावत दे रहा हूँ जो तकरीर करेंगी कश्मीर हूँ मैं शहर पाकिस्तान की के उन्वान पर शिफा मोहम्मद अली। शिफा मोहम्मद अली। सर पे कफन, पाँव में बंधा हुआ जंजीर है, ख्वाब आंखों में हर सू एक ताबीर है, दिल में मोहब्बत हर आंख में उम्मीद है। आओ देखो जरा ये मेरी धरती कश्मीर है, हराम कर दी जन्नत काफिर पे खुदा ने भी, क्या खूब कहा किसी ने कश्मीर
लगा रखी है जो आग तुम खुद ही उसमें जलोगे। इन अल्फाज के साथ शिफा मोहम्मद अली ने अपना इजहार ख्याल का इख्तिताम किया। और अब हमारे अगले मुकर्रर इसी कैटेगरी यानी सीनियर कैटेगरी 16 साल से 24 साल तक के उम्मीदवारों में से इमाद रज़ा तशरीफ लाएंगे। इमाद रज़ा तशरीफ लाएंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जनाब सदर और यहाँ बैठे असातिज़ा कराम और जो मुझे देख रहे हैं हाज़रीन व नाज़रीन, उन सबको अस्सलाम वालेकुम। जनाब सदर आली वक़ार, मैं 1947 से जीता जागता पाकिस्तानी हूँ। सन 1947 में मुझे आज़ादी का परवाना थमाया गया कि एक हनी सिंह नामी हैवान ने मुझ पर जुल्म और सितम की दास्तानें रकम कर दी। जनाबे आला, मुझ पर रोज खून की होली खेली जाती है लेकिन मैं मरता नहीं। मैंने डंडे भी खाए, मैंने तशद्दुद भी सहा। मुझ पर रोज खून की होली खेली जाती है लेकिन मैं रोज जिंदा होता हूँ और आज़ादी की सदा को बुलंद करता हूँ और दुश्मन को ललकार के पुकारता हूँ और सबको बता देता हूँ कि इस्लाम की फितरत में कुदरत ने लचक दी है। उतना ही उभरेगा जितना तुम दबाओगे, उतना ही उभरेगा जितना तुम दबाओगे। जनाबे आला, खून में बहता दरिया, कटे फटे जिस्म, जिंदा इंसानों की लाशें, बेज़बान जनाजे और वो कश्मीरी जहां पर बच्चों के हक छीन लिए जाते हैं। जी हाँ जनाबे आला, बच्चों के हक छीन लिए जाते हैं, उनका सरेआम खून बहा दिया जाता है लेकिन उनके हौसले कभी पस्त नहीं हुए। उनके हौसले को परवान मिलती है और वो दुश्मन को ललकारते हैं और कहते हैं और सबको बता देते हैं कि हाथ कटते रहे निस्ले तबिंदा रही, कि हाथ कटते रहे निस्ले तबिंदा रही। रस्म जो तुमसे चली थी बाइसे तकलीद बनी, रस्म जो तुमसे चली थी बाइसे तकलीद बनी। सब पाक खुदा को खबर हो ना हो, सब पाक खुदा को खबर हो ना हो कि रंजो कत्ल हुई शोलाए खुर्शीद बनी, रंजो कत्ल हुई शोलाए खुर्शीद बनी। दहशत फैलाई है पूरे जहां में जिन्होंने, दहशत फैलाई है पूरे जहां में जिन्होंने, क्यों नादा हम उन्हें सलामती का आलम बरदार कहते हैं। अरे क्या काम का फिरका इस वादिये कश्मीर में अहले नजर जिसे जन्नत का शाहकार कहते हैं। ए भारत, ए वैशी दरिंदे सुन ले, याद रख जुल्म लावा है जो अपनी हद को अबूर कर ले तो फट पड़ता है। अरे कह दो इस जुल्म से कि अपनी औकात पर है, नहीं तो सर काट कर अगियार पर टना देंगे। जो रोज देखेगा लहू ये जालिम, जो रोज देखेगा लहू ये जालिम, जो रोज देखेगा लहू ये जालिम, उनको सरे आम मौत की बाजार में भटका देंगे, उनको सरे आम मौत की बाजार में भटका देंगे। हर घर से एक बुरहान मैदान में लाएंगे हम, हर घर से एक बुरहान मैदान में लाएंगे हम, हर कतराए लहू का बदला चुकाएंगे हम, हर कतराए लहू का बदला चुकाएंगे हम। जब जनाबे आला मैं कश्मीरियों की बात करता हूँ तो मेरा दिल रोने लग जाता है, मेरे आंखों से आंसू निकल आते हैं, मेरा जिस्म कांपने लग जाता है क्योंकि मुझे कश्मीरियों की, मुझे वो कश्मीरी जहां पर बच्चों के हक छीन लिए जाते हैं उनकी आवाजें सुनाई देती है कि इब्ने कासिम बेसदा तू है कहाँ, कि इब्ने कासिम बेसदा तू है कहाँ। तेरी बहनें पेरिदाहें जल रही है वादियाँ, तेरी बहनें पेरिदाहें जल रही है वादियाँ। जान का कुछ गम नहीं इस्मत बचाने के लिए, जान का कुछ गम नहीं इस्मत बचाने के लिए, तेरी बहनें पेरिदाहें जल रही है वादियाँ, तेरी बहनें पेरिदाहें जल रही है वादियाँ। शुक्रिया। जल रही है वादियाँ, इन अल्फाज के साथ अपने खिताब का इख्तिताम करने वाले इमाद रज़ा। और अब हमारे मुकाबले सीनियर कैटेगरी कश्मीर हूँ मैं शहर पाकिस्तान की
अगली मुकर्रिर हादिया फिरोज तशरीफ लाएं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। है आग भला क्या शय अब मौत से लड़ना है आग भला क्या शय अब मौत से लड़ना है, इस दौर की जुल्मत को पैगाम ये देना है, अपना है अज़ल से जो कैसे तुम्हारा है, अपना है अज़ल से जो कैसे तुम्हारा है, कश्मीर हमारा है, कश्मीर हमारा है। सदर अली वक़ार बड़े सगीर पाक व हिंद के शुमाल मगरिब में वाक़े एक जन्नत है, वो जन्नत जिसे हम कश्मीर कहते हैं। मैं उसे क्यों ना कहूँ कि वो जन्नत अब एक लहू का समंदर बन चुकी है। वो जन्नत जिसमें हमारा दिल बसता है, वो कश्मीर जिसमें हमारी जान बसती है, वो कश्मीर जिसे पाकिस्तान की शहरत करार दिया गया है, वो कश्मीर जिसके कूचे कूचे में कलमा हक की सदाएं हैं, वो कश्मीर जिसे जन्नत की वादी कहा जाता है, वो कश्मीर जिसे हमने अपने लहू से सींचा और उसकी आज़ादी के लिए जद्दोजहद की और करते जा रहे हैं। सदर अली वक़ार, अगर मैं आज आपसे पूछूं कि क्या हम एक आज़ाद रियासत के बासी हैं, तो आप सीना ठोक के कहेंगे कि हाँ, हम एक आज़ाद रियासत के बासी हैं। मगर क्या यही बात अगर मैं अपने कश्मीरी बहन भाइयों के लिए कहूँ तो क्या आप सहमत होंगे? यकीनन नहीं। तो फिर मैं ये क्यों ना कहूँ कि आज वो कश्मीर है महकूम व मजबूर व फ़कीर, आज वो कश्मीर है महकूम व मजबूर व फ़कीर, कल जिसे अहले नज़र कहते थे ईरान सगीर। सदर अली वक़ार, अगर मैं अपने कश्मीर पे नज़र दौड़ाऊँ तो वहाँ तस्वीरें बदलती देखी मैंने। इस जन्नत की जगह को जहन्नुम बनते देखा, वहाँ की हूर जैसी माओ बहनों को इस जहन्नुम में जाते देखा, वहाँ पे नन्हे फूलों को जलते देखा। मैंने अपने लहू के समंदर में ये क्यों ना महसूस करूं कि वहाँ की मस्जिदों को जब टूटते देखा तो मैंने अपने लहू को जलते देखा, और इस जहन्नुम में अपनी बहनों को पागल होते देखा, इस जहन्नुम में अपनी बहनों को बकरी के बच्चों की तरह बिदकते देखा। तो मैं ये क्यों ना कहूँ, मैंने क्या देखा? मैंने क्या देखा कि वहाँ पे दरिंदे मेरे कश्मीर में दरारें डाले हुए हैं। मैंने ये देखा कि मेरे कश्मीर पे जंगलियों ने हमला कर रखा है। मेरे लहू के समंदर में वो तपिश है, वो तपिश जो उन मासूमों के जिस्म के लहू के कतरों से निकली। वो उस गुलिस्तान में मैंने मसाजिद के इमामों की लाशों को देखा। मैंने अपने कश्मीर में क़यामत सुगरा से पहले एक क़यामत को देखा। सदर अली वक़ार, फिर मैंने क्या देखा? मैंने देखा कि मेरे कश्मीर में शाहीन है, वो शाहीन जिनके मजबूत शिकंजों से उन वहशी दरिंदों को भागते देखा, उनके वतन की शहरत कश्मीर को बचाते देखा। तो मैं ये क्यों ना कहूँ कि मैंने फिर से वहाँ हिम्मत और जज्बे को देखा और अपनी जन्नत में फिर से सदाए अल्लाहु अकबर को बुलंद होते देखा और अपने कश्मीर को आज़ाद होते देखा। तेज आंधी के मुकाबिल जो डटे हैं कब से, तेज आंधी के मुकाबिल जो डटे हैं कब से, जुल्मत शब में वो जुगनू देखे नहीं जाते। तोड़ दे जुल्म के हाथों को कि यारब हमसे, तोड़ दे जुल्म के हाथों को कि यारब हमसे, अहले कश्मीर के आंसू नहीं देखे जाते, अहले कश्मीर के आंसू नहीं देखे जाते। अहले कश्मीर के आंसू नहीं देखे जाते की सतर के साथ अपना इख्तिताम करने वाली हादिया फिरोज। और अब हमारे अगले मुकर्रिर यानी 11वें मुकर्रिर, कुल 14 मुकर्रिर हैं हमारी आज की इस महफिल के, आज के इस मुकाबले के। आसिफ बिलाल तशरीफ लाएंगे। जिस रोज़ हम शहरत समझने और शहरत होने का फ़र्क जान गए, हम कश्मीर को शहरत कहना छोड़ देंगे सदर जी। क्योंकि जब शहरत तकलीफ में हो तो आहें और कराहें निकलती हैं, चीखा और चिल्लाया जाता है, इलाज और मदावा तलाशा जाता है, तराने रिलीज करके लोरियां नहीं सुनाई जाती। अहले कश्मीर का असल दुख बिनियों के किए गए उन पर मजालिम नहीं, बल्कि हम अहले पाकिस्तान की गई उन जख्मों पर नमकपाशी है कि जब यखबस्ता हवाएं कश्मीरियों की हड्डियों में सनसनी दौड़ाती हैं, तो हम लहाफों में दबके लंबी चौड़ी स्क्रीनों के सामने फुलां राय और फलां शर्मा के थरकते जिस्मों से
اپنی آنکھوں کو ٹھنڈک پہنچاتے ہیں کہ فلاں سنگھ کے ریپ کی دھنوں میں ریپ کا شکار ہوتی کشمیری بہنوں کی سسکیاں دم توڑ جاتی ہیں کہ کون سی شہرت، کیسی شہرت، یہ تو فقط تماشا در تماشا ہے۔ اٹوٹ انگ کا دعوے دار ہماری شہرت پر پاؤں رکھ کر مسلسل قہقہوں پر قہقہے لگائے چلے جا رہا ہے کہ ان گنت صدیوں کے تاریخ بہمانہ طلسم ریشم و اطلس و کمخاب میں بنوائے ہوئے جا بجا بکتے ہوئے کوچہ و بازار میں جسم خاک میں لتھڑے ہوئے خون میں نہلائے ہوئے تقریروں اور ترانوں کو چھوڑ کر دعووں کو ایک طرف رکھ کر جذبات کی رو سے نکل کر اگر نگاہ حقیقت سے دیکھا جائے تو کشمیر کا پاکستان کی شہرت بننا فقط ایک لاحاصل خواہش بن کر رہ گئی ہے۔ اس لاحاصل خواہش کے حصول میں کشمیری سسکتے ہیں، تڑپتے ہیں، فریاد کرتے ہیں اور ہم 30 منٹ کی خاموشی اختیار کر کے ان کا مذاق اڑاتے ہیں کہ ہم نمبر 1 کے دعوے دار ہونے کے باوجود، 80% لینے کے باوجود، ٹاپ 10 میں شمولیت اختیار کرنے کے باوجود صرف وعدے وفا اور ترانے ریلیز کرتے ہیں۔ تو پھر فاتحہ پڑھیے ہمارے ضمیروں کے اجتماعی جنازے پر اور سلام پڑھیے اس سب کے باوجود کشمیر کو پاکستان کی شہرت گردانتے ہوئے سفید غلاف میں ملبوس ہو کر زیر خاک چلے جانے والے کشمیریوں پر کہ پہلے ہر مقتول کے منہ پہ گندی گالی تھوکتے ہیں، پھر اس کے سینے میں اس کے نام کی گولی جاتی ہے۔ سبز غلافوں میں سرخ جنازے دیکھ کے اکثر سوچتا ہوں قصر شہی کی دیواروں تک کب یہ ہولی جاتی ہے، قصر شہی کی دیواروں تک کب یہ ہولی جاتی ہے۔ جس پر ازل سے خنجر روا ہے، نہ جانے کتنی بہنیں بے آسرا ہوئیں، کتنے بچے یتیم ہوئے، کتنے سہاگ اجڑے کہ صدر علی وقار یہ وہ شہرگ ہے جس پر کرفیو لگے کئی دن گزر جاتے ہیں لیکن وہ بنیادی حقوق سے محروم رہتی ہے کہ صدر علی وقار آسیہ اندرابی سے لے کر علی گیلانی کی نقاہت زدہ صداؤں اور افضل گرو کے تڑپتے لاشوں تک حریت رہنماؤں کی ہر ایک کوشش یہ پکارتی ہے کشمیر ہوں میں شہرت پاکستان کی کہ صدر علی وقار دشمن نے کشمیری قوم پر سفاکیت کی انتہا کرتے ہوئے A35 اور دفعہ 370 کا خاتمہ کر دیا، لیکن ہمارے حکمران شہرت پر رواں خنجر کو روکنے کی بجائے، ان کی داد رسی کرنے کی بجائے سلامتی کونسل میں جوشیلی تقریریں کرتے رہے کہ آج وہی ذمہ داران ناموس امت حامیان حرم بک چکے ہیں جو لوح و قلم کی حفاظت کو نکلے، خود ان کے لوح و قلم بک چکے ہیں، خطیبان بزم صفا لٹ گئے ہیں، حریفان بیت السلام بک چکے ہیں، کچھ آدرش خندہ برم مر گئے ہیں، کچھ افکار بچشم نم بک چکے ہیں۔ ارے ان اصولوں کی مظلومیت کون دیکھے، کسے اس کی جرت کے اس کربلا میں اماموں کا خون در بدر بہ چکا ہے، رسولوں کے نقش قدم بک چکے ہیں، رسولوں کے نقش قدم بک چکے ہیں۔ یہ تھے حضرت فاروقی جو کشمیر کے چنار سے نار تک کے سفر کو اپنے الفاظ میں بیان کر رہے تھے، اور اب میں دعوت خطاب دے رہا ہوں ہمارے اگلے مقرر سلامت علی عباسی تشریف لائیں اور کشمیر ہوں میں شہر پاکستان کی پر اظہار خیال فرمائیں۔ جناب سلامت علی عباسی۔
شہرک کے کٹ جانے کے بعد جسم اور روح کا رشتہ ہمیشہ ہمیشہ کے لیے ختم ہو جاتا ہے صدر علی، اور بدن اپنی حیات مستعار سے محروم ہو کر محض ایک لاش بن جاتا ہے۔ اسی طرح کشمیر پاکستان کی شہرگ ہے، اور پاکستان کا نقشہ اور تصرف کشمیر کے بغیر نامکمل ہے۔ صدر علی وقار، افسوس کہ آج شہرت کشمیر خون پی پی کر لہورنگ ہو چکی ہے، اور دشمن کے 8 لاکھ بیڑیے اس وادی میں مظلوموں کا خون چوسنے پر معمور ہیں کہ وہاں لٹتی عصمتیں ہیں، تڑپتی لاشیں ہیں، اور شہرت کشمیر جنت نظیر جہنم کا سما پیش کر رہی ہے۔ کسی وقار میں اس شہرت کشمیر کا طواف کر کے آیا ہوں کہ دیکھا جو حال وہاں کا تو میرا کلیجہ منہ کو آیا۔ میں نے اپنے ہی لخت جگر کے لہو سے وضو بنایا، لے کے میں نے بہن کا پلو بائی کو اپنے کفن پہنایا، بچھا کی چادر ماں کی اپنے باپ کا اپنا جنازہ پڑھایا، رکا وہاں تھا میں کچھ ہی دن نس کیا روز یوم سیاہ بنایا کہ صدر علی وقار آج بھی مظلوم و محکوم کشمیری اس عزم کے ساتھ جی رہے ہیں کہ بھارت کے ارادوں کو جلا دے گی کسی روز، جلتی ہوئی ہر آنکھ کیا خواب کی تعبیر کہتا ہے ابھرتی ہوئی ہر صبح کا سورج، کچھ اور بھی نزدیک ہے آزادی کشمیر، کچھ اور بھی نزدیک ہے آزادی کشمیر۔ عالمی انسانی حقوق کے پرنادوں سے کشمیریوں کا لہو بہہ رہا ہے صدر علی وقار، اور کشمیریوں کے ساتھ حیوانوں سے بھی بدتر سلوک کیا جا رہا ہے۔ اور کشمیر پاکستان کی شہرگ ہے، مگر افسوس کہ کشمیر میں لاکھوں نوجوانوں کو شہید کیا جا چکا ہے۔ کشمیر پاکستان کی شہرگ ہے، مگر افسوس کہ کشمیر میں ہزاروں ماؤں بہنوں بیٹیوں کی عزتوں کو تار تار کیا جا چکا ہے۔ کشمیر پاکستان کی شہرگ ہے، مگر افسوس کہ کشمیر میں گزشتہ 18 ماہ سے کرفیو لگا کر وہاں کے باسوں پر کھانے اور پانی کو بند کر دیا گیا۔ کشمیر پاکستان کی شہرگ ہے، مگر افسوس کہ کشمیر میں ایک جنازے کے لحد تک کے سفر میں سینکڑوں جنازے گرا دیے جاتے ہیں۔ کشمیر پاکستان کی شہرگ ہے، مگر افسوس کہ کشمیر میں آئے روز حریت رہنماؤں کو جھوٹے الزامات میں پھنسا کر پھانسی کے پھندے لگا دیا جاتا ہے، اور جب ایک حریت رہنما کو شہید کر دیا جاتا ہے تو دوسرا حریت رہنما اس کی جگہ پر آ کر یہی وقت کو للکارتے ہوئے یہ نعرہ لگاتا ہے کہ اب ہمارا آزادی، ہم لے کر رہیں گے آزادی، تو کیسے نہ دے گا آزادی، تیرا باپ بھی دے گا آزادی۔ کہ صدر علی وقار، میں آپ کے توسط سے پیغام دینا چاہتا ہوں کہ کشمیر ہماری شہرگ ہے، اقوام متحدہ یا عالمی برادری کی نہیں، کشمیر ہماری شہرگ ہے، اور کشمیری عوام ہماری منتظر ہیں، اقوام متحدہ یا عالمی برادری کی نہیں۔ کلمہ ہم نے پڑھا ہے، اقوام متحدہ یا عالمی برادری نے نہیں، تو پھر ہمارا یہ فرض بنتا ہے کہ ہم کشمیریوں کے اوپر ہونے والے مظالم سے ان کو آزادی دلوائیں۔ اور صدر علی وقار، خلافت راشدہ کے زیر سایہ پاکستانی افواج یہ صلاحیت رکھتی ہے کہ وہ کشمیر کو پاکستان سے، کشمیر کو بھارت سے آزاد کروا کر پاکستان کا حصہ بنائے، کیونکہ کشمیر بھارت کی مذمت سے نہیں بلکہ بھارت کی مرمت سے آزاد ہوگا، اور پھر کشمیر بنے گا پاکستان، کشمیر بنے گا پاکستان، کشمیر بنے گا۔ مل کے رہے گی آزادی کے فلک شگاف نعرے کے ساتھ سلامت علی عباسی نے اپنے خیالات کا اظہار کیا۔ اور اب ہمارے آج کے اس مقابلے سینئر کیٹیگری کے آخری مقرر سیف الرحمان تشریف لائیں گے اور اپنے خیالات کا اظہار کریں گے موضوع پر، اور موضوع ہے کشمیر ہوں میں شہرک پاکستان کی۔ یہود و ہنود صرف ہم کافیہ ہی نہیں، ہم مزاج بھی ہیں صدر علی وقار، جن کی گھٹی میں سفاکیت، بربریت اور ظلم و ستم کا رس شامل ہے، جن کی شریانوں میں غیور ماؤں کے خوددار بیٹوں کے گرم لہو، ان کی زندگی سسکتے بلکتے مظلوم انسانوں کے آنسوؤں کی ندی پہ بہتے کہکہوں کا نام بن چکی، جبکہ مظلوم کشمیری آزاد دنیا میں اپنی آزادی کی وفات پر بین کر رہے ہیں۔ آہوزر کی اس شدت سے نوحہ گر بھی اب چپ ہیں کہ روئیں بھی تو کس کو روئیں صدر علی وقار، کہ اس فصل ہلاکت میں کوئی سلامت بھی تو بچا ہو۔ ہندو بنیے کے ظلم و ستم کی بنی تصویر میری شہرک کشمیر، جس کے باسیوں نے زندگی کے بازار میں جن سے مقاصد کی بہت سی جستجویں کی تھی، مگر آج ان کی زندگی مفلسی کی کبا بن چکی، جس میں ہر گھڑی درد کے پیون لگائے جا رہے ہیں۔
کہ ارے جناب والا آج میری شہرک کا چہرہ مظلوم کے لہو سے سرخ اور بارود کے دھوئیں سے سیاہ ہو چکا. ریشم و کمخاب کے بربت کی مخملی تاروں موت کا رقص بے صدا جاری ہے. چنار کے پتوں سے ارگ آتش کشید کر کے تیغ ستم کی دھار تیز کی جا رہی ہے. وطن کا دفاع کرنے والے پاک فوج کا کردار ادا کرنے والے کشمیری مجاہدین دہشت گرد قرار پائے. جہاد جرم مگر ظلم روا کہ عشق فضو از تک کربلا کہ خطہ خیر کی فضاؤں میں خدا کے منادی کی آواز حی علی الصلاح پر سختی حی علی الفلاح پر پابندی اور اللہ اکبر کہنا جرم ٹھہرا. لیکن جغرافیائی لکیروں کی متعصب حکومت نے جے ہند کا نعرہ لگانا لازمی قرار دیا کہ ارے جناب والا یہ کیسی شہرگ ہے جہاں کے مظلوموں پر ایک طویل عرصے سے کرفیو نافذ ہے کہ آہو اور آنسوؤں کی روداد سن رب کونین میری بھی فریاد سن. آج میں دھر میں سب سے مظلوم ہوں حق پہ ہوتے ہوئے حق سے محروم ہوں. شام خورنگ صبح مغموم ہوں جس پہ چلتے ہیں خنجر وہ حلقوم ہوں. آہو آہو کی فریاد سن رب کونین میری بھی فریاد سن. آہو اور آنسوؤں کی فریاد سن رب کونین میری بھی فریاد سن.